सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज छठा दिन हे। भक्त सभे करतन माय कात्यायनी के पूजा अर्चना। आज हरियाणा और जम्मू कश्मीर विधानसभा चुनाव लेल होयत वोट के गिनती। जम्मू कश्मीर में 5 गो सदस्य नामित कैल जतन, जेकर विरोध विपक्षी कर रहलन हे। हरियाणा के मुख्यमंत्री उम्मीदवार हुड्डा कहलन कि उ न तो टायर्ड हथ और न रिटायर हथ। लैंड फॉर जॉब केस में लालू समेत उनका परिवार के सदस्य के भेटायल जमानत। नक्सल प्रभावित राज्य के प्रतिनिधि सभा के साथे गृह मंत्री अमित शाह कैलन बैठक। उ कहलन 2026 तक नक्सलवाद देश से खत्म हो जाए। हर 5 बच्छर पर अब बिहार में शिक्षक सभा के कैल जाए तबादला। बंगाल के वीरभूमि कोयला खदान में विस्फोट होयल, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर। बिहार के पूर्व डिप्टी सीएम अपन पुरनका बंगला खाली कैलन, बाकी एसी आरओ टोटी गायब करे के सरकार के कुछ लोग लगा रहलन है उनकरा पर इल्जाम। पुलिस मुठभेड़ में कुख्यात डकैत बाबर ढेर हो गए। इजराइल के लेबनान पर ताबड़तोड़ हमला है जारी। हमला के बरसी पर हमास इजराइल पर दागल मिसाइल। तुर्की के राष्ट्रपति आर्दोआन कहलका कि इजराइल जे कर रहा है वो नरसंहार है। मालदीव के साथे भारत के द्विपक्षीय वार्ता होयल। एम्बोश और गौरी रूब कुंड के भेटाए ई बच्छर चिकित्सा के क्षेत्र के नोबेल पुरस्कार। 160 को विदेशी श्रद्धालु गया जी में कैलन पिंडदान। केंद्रीय मंत्री और पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलका कि गया के एसएसपी फोन न उठावा हत। फिलिस्तीन पर हमला के खिलाफ गया जी में भी निकालल गया विरोध मार्च। और अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तान में करावल जाए चैंपियन ट्रॉफी, ये बात कहलन मोहसिन नकवी। भारत के जिम्नास्ट दीपा कर्मकार लेलन संन्यास। 2026 तक श्रीलंका टीम के कोच बनल रहतन सनत जयसूर्या। आओ नेशनल हैंडबॉल प्रतियोगिता में बिहार के भेटाए कांस्य पदक। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।